आज तक पवन सिंह के हम कहे नहीं कि गायक के अंतिम पीढ़ी है। गायक के अंतिम पीढ़ी हाँ, ओकरा बाद अभी कोनो गायक ना भइल। यदि केहू गायक भई रही तो कहे मान लीजिए डिस्प्लेस विष्णु झा को ले जा टी सीरीज से कहे कि शर्मा जी गावत रहे तौने विष्णु पवन सिंह जौन जौन गावे तो उनके अब वही देखिए छठ पवन सिंह के बजेला देवी के पवन सिंह के बजेला नु तो माने उ काल जई रचना गौले बड़ा एवं मेहनत करे बड़े तो बजेला तो उनका का हटाव तो उसने गावे खतरा ना रहे मन तो पूर्वी ना गावस ना गावस माटी के ना गावस उ शहर के गाना गावत रहे। टी सीरीज के केकर दबदबा रहा है। देखिए हमारा हिसाब से सबसे बहुत दबदबा टी सीरीज में गाना तो लिखले रहनी नु कि शादी से पहले देहनी सबका के दिखाई तो बताइए अम्मा जी कहीं के करा से ले जाई तो स्वयं ओकरा में जयमाल में तो सभे नु रहे जी मन मैं हित रहबे कोई लोग कुटुंब रहबे कोई दियाद रहबे कोई लानो गांव के लोग रहे लड़की लड़का अपन देखा तब के करा से ले जाए एक बार सबके तो देखिए ले लेबा हम तो लिखल नहीं। अच्छा कितना अंतर महसूस होता रउआ दौर के रउआ जवानी के गाना जोन लिखनी हाँ। ए घड़ी के नयका दौर के जोन राइटर लोग बा उ लिखता है अंतर तो बटुए तो बाकी कुछ अंतर हम बताई रहा से कि ई वीडियो आ गइला से थोड़ा सा अंतर एकरा में विशेष हो गइल बा ना तो ऐसे ना हो जिस जौन गाना सुने खातिर लिखात रहे को कर्ण प्रिय होत रहे बाकी अब नहीं प्रिय हो गइल बा अब देख के जजमेंट करे के बाकी गाना ई कैसन बा गाना सुन के हमनी के लिखत रहनी के गाना रवा सुनी आ दिमाग में अपन वीडियो बना ली आई ना अब हम वीडियो थोड़े लिख दे तो वही के अंतर तो ऐसे कुछ हो गल बटो ऐसे जल्दी जल्दी अपना के माने फेमस करे खातिर वायरल करे खातिर भी कुछ लोग एकर आश्रय ले रहल बा तो हम ऐसे गायब तो हम हिट हो जाए हमरा के समाज चिन्ह जाए बाकी ई पर तो ध्यान रखे कि क दिन चली देखे के बाद भिखारी ठाकुर जो घरे लिखले रहती थोड़ा सोचले हो कि हमारा अपन लोग पीएचडी करी बाकी लोग करता करता उनके अपन वो घरे तो नाचे में रहले बाकी समाज में देखल देखी तो बहुत बहुत समस्या का समाधान जिस दामाद बहुत पहले बड़े नु विदेशी आ ऐसे रख लिखले बड़े समाज में चाहे महेंद्र मिश्र पूर्वी के मैंने एक प्रकार से जन्म दते भैले हनुमान पाठा भैले इनको गाना बटुए अपना ढंग के पूर्वी के वो लिख रहे कि आजल भी जाता नैनमा के नीर से ना जाने कमना पीर से ना तो उनको ठीक बा भिखारी ठाकुर लिखल ही बड़े देखते बनी तो हमनियों के तो हमनियों कोशिश आदमी करना देखिए के लिखे के नु तो कोनो समस्या के उठाई तो हमहू निर्गुण में बात को उठावल कि खाली निर्गुण कबीरे दास के काहे गावल जाई आदमी कोशिश कोई सफलता मिलो तो वो हमरा तो बुझाते को करा कि आई बहुत दिन तक चलेला मोला के बादो चली ई भारत में तो हमारा हिसाब से बुझाते कि जब पुरस्कार मिलेला जैसे 100 गो गेहूं के पद्म श्री मिलल होई नु तो 95 को मरणोपरांत भइल होई मोला के बाद मिलेला जल जीव तो रबा क्यों ना पूछी मर जाए लोग पूछे लगे तो आदमी मान लिया हम तो मर जाए तो कृतिया हम रही नु तो कोशिश करला बहुत दिन तक जिए देखी सब अंतिम गति का सब है दुनिया में सब आदमी एक ही काम खातिर लागल बा यश कृति जैसे मान ली कि चोरिए करता है अब बहुत धन कमा ली हो तब वो पोखरा काहे खोनावे लगेला वो धर्मशाला बनावे लगेला वो जग करावे लगेला काहे खातिर वो तो पैसा खातिर मैं काम करते होती धर्मार्थ काम करे कोनो मतलब ओकरा ना रहे बाकी वो चाहते कि हमार जस हो जैसे साधु महात्मा भी बाड़े अपना जैसे खातिर मैं करते रहे काम कल्याण हो सब लोग के हो जाता बाकी तो वही तरह अपना कल्याण कर समाज के कल्याण खातिर काम करी और कल्याण हो जाए समाजों का कल्याण हो जाए और बहुत दिन तक रवा समाज याद रखी। तो सर लगभग अभी तक रउआ कितना गाना लिख ले हम लगभग रिकॉर्डेड गाना हमारे 5000 लगभग हुई ऐसे तो हमारे गाना 10,000 ऊपर हुई रामायणों हम पहले लिखत रहनी है हम कवालियों लिखत रहनी हम बिरहो लिखत रहनी पहले मगर अब तो खाली भोजपुरियो लिखत नहीं हम। अच्छा जब भी विष्णु ओझा जी के बात आवेला तो एक नाम वो भी आवेला कि हाँ बागी जी के गाना हटे विष्णु ओझा जी गईले बनी बाकी आवाज उनका रहल कलम के पीछे जो रउआ मेहनत कैले बनी का कहम तो विष्णु ओझा के हम एगो सिंगल राइटर रहनी माने विष्णु ओझा गाना हम ही लिखत रहनी खाली तो वो स्थिति में हम गाना ना दे पे खातिर मजबूर रहनी यदि गाना देतो बनी केहू के अब गाना वगैरह ना गावे के चलते ना चलते कहे कि निमन का गाना ना दिल रहे हमरा के निमन का गाना तो विष्णु ओझा के दिले तो गाना देइयो के फिर अपन बेइज्जती करल हमरा अच्छा ना लागत रहे लोग जानते रहे कि जान के नहीं खंदी तो ऐसा कोनो बात नहीं है अब वही गाना हम देवे वाला मांगले वाला के दे देनी बाकी कहिए कि देनी कि तू गइबो तबे डिपेंड बा ए दुनिया में देखी कुछ रवा कर ले
एकरा के चुनावे जीतला आसमानी कुर्सी बहुत तकदीर से मिले, चाहे मुखिया के चुनाव हो चाहे विधायक के चाहे MP के, उ राजयोग लिखल होई तबे मिली, ना कतनो मेहनत करो मिली ना रह। मान लीजिए उनका के अब के SPO ऑफिस से फोन आ जाता टुए, कलेक्टर साहब के फोन आ जाता टुए, अच्छा गाना गोड़ बढ़ते बे नु, यदि इहो चोली घाघरा के यदि हिट रही तो काहे के फोन करत लोग। तो रउआ ना मन करेला कि ओ घड़ी के जो नयका लइकवा लिखत तारन से उहो हमहू कुछ चटक लिख देती तो अच्छा देखिए हमरो तुरंते नाम हो हाँ जाई, ओ घड़ी ला नाम ना भइल तो। सही बात बटू, देखिए मन बहुत कुछ कर बाकी कुछ सोच के आदमी मटियाए के पड़ेला आदमी के नु। हम जैसे कॉलेज में पढ़ावत रही आ गाना लिख दी थी अब बाज जाई तो लड़का होले तो पूछे से कि सर एकर अर्थ का भइल, तो हम का बताई, सरस्वती के मैं जाइब ना उ तो गाना हमरो लेकिन सुनी। तो ए घड़ी अर्थ पर ध्यान के देता है? हाँ ए घड़ी तो लोग अर्थ नहीं के समझत, आनंद आवे के चाहिए बस। हाँ तो ई तो क्षणिक आनंद बटू, क्षण सुख लाग जन्म सुख त्यागी वाला बात हो जाता नु। तुलसी बाबा लिखले बड़े क्षण सुख त्याग जन्म सुख त्यागी, मतलब 1 मिनट के सुख खातिर मैं जिंदगी के सुख बर्बाद कर देला से का फायदा बा। तो सोच लेबे के बा करे में आ उतर अपन उतर के आचरण करे के बा समाज में। अभी हम पान खोले रहनी है तो तू कनी हनु, ये तो बहुत गलती आदत बटुए, पहले सिगरेट पीते हम तो ना पिए नहीं, बाकी तो मान लीजिए पान खा के हम इंटरव्यू देते तो दिक्कत लागित नु। तो हम तो कनी है तो संस्कार के बात बटे, संस्कृति के बात ओकर पालन करे के चाहिए। हाँ आ केहू के कहला में पड़ के केहू के बहकावला में पड़ के कौनो केहू के आलोचना करे के का फायदा बा। हम तो केहू के अश्लीलो ना कहीं कि तू अश्लील गौला के अश्लील लिखला, ओकरा बुझाता लिखले बा तो अपने दिन में तो ठीके लिखले होई नु, हम का कहब ओकरा के। अच्छा लोग दबदबा के बात करला, ओ घड़ी पुरनका दौर में टी सीरीज के केकर दबदबा रहे? लेकिन हमारा हिसाब से सबसे बड़ा दबदबा टी सीरीज में भरत शर्मा के रहे। भरत शर्मा जी के। हाँ वो रहे, हाँ, उनके इर्द गिर्द केहू ना रहे। जब विष्णु झा के वजह से जब ओकरा में एंट्री भइल, ओकरा बाद से शर्मा जी के तो मान लीजिए डिस्प्लेस विष्णु झा के वजह से टी सीरीज से, काहे से कि शर्मा जी गावत रहे तो उन्हें विष्णु झा गावे लगले। बाकी मनोज तिवारी से शर्मा जी के कोनो खतरा ना रहे। मनोज ना, तिवारी पूर्वी ना गावस, ना गावस। माटी के जीव ना गावस, उ शहर के गाना गावत रहे है, उ शहरी रहबो के है, शहर बनारस रहतो रहे। तो ओसे तो बाकी भरत शर्मा के तो हटावे खातिर भरत शर्मा से गावे पड़ी नु। तो ई टारगेट इहे कइले, एमे सफलता मिलल इनका के। तो यही तरह के बात पे दबदबा तो हमारा हिसाब से उनके रहे। इनका के डिस्प्लेस कइले, इनका के डिस्प्लेस कइले भरत शर्मा। भरत शर्मा के ई कइले इनका के पवन सिंह कह दिले 2006-7 में। आओ घर से आज तक पवन सिंह के हम कहे नहीं कि गायक के अंतिम पीढ़ी है। गायक के अंतिम पीढ़ी, हाँ ओकरा बाद अभी कोनो गायक ना भइल। यदि केहू गायक भई रही तो काहे पवन सिंह रहते अभी। केहू गायक कौन भई रही तो पवन सिंह हट गए तो कहिए। बाकी जो पवन सिंह जौन जौन गावेला तो उनके अब वही देखिए छठ पवन सिंह के बजेला, देवी के पवन सिंह के बजेला नु। तो उ माने उ काल जई रचना गौले बड़ा एबे मेहनत करे बड़े तो बजेला। तो उनका के हटावे खातिर तो उसने गावे के पड़ी, खाली